मिठाई विठाई लाबे ना, तहू इसने करथे। और दूध ला। हाँ, दूध ला कैसे करथस? कैसे करथस बता। कैसे करथस दूध ला? कोरनी कोरनी निकाल। दूध के जो ऊपर के मलाई रथे ना, ते अलग गायब। सही बात ला बोलत नहीं माँ, सही बात बोले नहीं माँ। ओतका करत हे ते बहुत हे रे। हाँ गा, तोर बेटी के पक्ष लेबे नहीं का? हाँ गा, कबे नहीं का? ओए, ओए, का करत हस? गंगा, कैसे तो कर। चल, चालू कर। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के नया व्लॉग में आप सबके स्वागत है। तो संगवारी हो, आज का हरे? आज कुछ नो है, काली हरे। का हरे काली? काली मकर संक्रांति हरे। अच्छा, काली ही मकर संक्रांति? त? मतलब जे दिन ये वीडियो पोस्ट होही, ते दिन मकर संक्रांति है। त? तो आप जम्मो झन ला मकर संक्रांति के बहुत बहुत बधाई। बधाई, शुभकामनाएं। उम्मीद करथन आप मन एकदम मस्त तिली लड्डू बनाहू। हमू मन ला दुहू। हमू मन ला दुहू एक आध कनिक। का बोलथे, स्पीड पोस्ट में भेज दुहू, डाक में जाके पार्सल कर दुहू। ऐसे तो ना? हाँ। और मम्मी ये साइड से एंट्री मारत हे, टन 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 टन। और देख सकते हो मम्मी उतरत हे। का लात हस वो? हैं? ओके, आज तिली ला। अच्छा हाँ, तो हमरो घर बनाने वाला है। तो का बनाने है? हाँ, लड्डू, तिली लड्डू। का बनाने का तेले देखना। का हरे? का बनाबो? तिली के लाडू। तिली के लाडू बनाबो? का का डाल के बनाथे बता तो। फल्ली अउ गुड़ डाल के तिली के लाडू बनाबो मकर संक्रांति के। कतिक देर बनाबो? शाम के बनाबो। शाम के बनाबो। तो संगवारी हो, अभी कहाँ गे रहे तेला बता। वो खड़े हो ना, वो अइसन में नहीं दिखत, हाँ ना वो, हाँ ना वो। रुक, मोला बैठन दे। हाँ, तो अभी का करे गे रहे छत में? तिली सुखोहो तेला ऊपर नीचे करे ल गे रहे, खोए ल गे रहे। जोर से बोल ना ता। तिली सुखोहो तेला ऊपर नीचे करे ल गे रहे। गाड़ी देख देख कैसे चिल्लात हे, कैसे करत हो? ऐसे करे तन्नू, गाड़ी देख देख कैसे चिल्ला। तोर तो मुंह नहीं खुलत हे। मोला कहा। त संगवारी हो, हमर घर बनने वाला है तिली के लड्डू। और तन्नू, हाँ, तन्नू, मतलब तन्नू है ना, चुप्पे चुप्पे कतिक देर खा दिही ना, पता नहीं चल। बेइज्जती करे बर तो माहिर है। खाथे नहीं माँ, उसने खाथे नहीं। बदनाम करके रखे हैं। नहीं, नहीं, उसन थोड़ी ना खात हूँ, चुप्पे चुप्पे खा लिही, ओकर बाद का कथे, मैं लास्ट में बताहूँ ना, एक बात बताहूँ ना। ऐसे कथे तन्नू। लेगा तो हम के लिए नहीं, लुका लुका के रख ले, झिल्ली में बांध के तुम्हारे नहीं, तकिया मन के नीचे में लुका ले रहू। मम्मी, बनते साठ एक काम करबे, सबके अलग अलग बाटना बांध के रख दे रहबे, उसन में भैया हमला घाटा। इसनेच कथे का सब झन का, इसनेच कथे, ये पूरा बदनाम कर रहे। वाह, ते कैसे करथस? खा लिही, ओकर बाद उरके नहीं रही तो का कही? एक बात बताहूँ लास्ट में, एक बात बताहूँ, ऐसे कही, और पूरा उरकही तहन का कही, मैं पहले खा डरे हूँ, ऐसे कर। मिठाई विठाई लाबे ना, तहू इसने करथे। और दूध ला। हाँ, दूध ला कैसे करथस? कैसे करथस बता। कैसे करथस दूध ला? कोरनी कोरनी निकाल। दूध के जो ऊपर के मलाई रथे ना, ते अलग गायब। ता एला अगर कुछ बांटे बर देबे ना, तो हमला घाटा घाटा पड़ जाथे। और नहीं बांटो कथो, तब तो मन नहीं आए ना तुम्हारा कोई ला। नहीं, 30 बांटो तो बढ़िया लागथे, तो खाओ घाटा खा खा के। हाँ, हाँ, हाँ। त मैं कोशिश करथौं कि ये जो लास्ट में मलाई वाला डाले रथे नहीं, तेला नंगाए के कोशिश करथौं, लेकिन ये लुका देथे। माढ़े? त अभी देखबे वाला मैं कैसे गायब करूँ तेला। मतलब चाय बनाहूँ मैं सांझ को। तो कार्यक्रम में देखे तो कैसे लागिस हे? बने लागिस। बकवास। तोला कैसे लागिस हे? बकवास। चल ना, ओतना पान करे हस कभू? हाँ। बबा पुरखा? हाँ। का पुरखा करे हस? करे हन। ओ, दिखत हे। करे हन। जिंदगी में पहली बार स्टेज में चघिस होही। कोन हा? उछलत ते हा। मैं हा? मैं काबर उछलहूँ? हम पहली बार चघो कि वाह, हमन तो चुपचाप बैठ के करे, उछले वाला कामे नहीं रहिस हमन के। अभी तो उछलत हा बस। अभी कहाँ उछलत कार्यक्रम करे हो ठीक है। कार्यक्रम करे हो कि नहीं उछलत हूँ? कैसे लागिस हे, कहीं पूछा था। तब बताया तो कैसे लागिस हे। तन देखे थस का रात कन कंप्यूटर में देखा हूँ। वो मजा नहीं आइस। मजा नहीं आइस। हाँ, सामने में रहबे तो ज्यादा अच्छा लगता। सामने में रहतेस ना, त कहा खुश हो जा रहतेस। वाह, वाह, क्या किया है तुम? 1 रुपया देते हो? वाह, वाह, क्या किया है? कहीं में देतेस तो कम से कम, नहीं, वहाँ कोनो नहीं दीस। गोल बेइज्जती का। मतलब, अच्छा नहीं लगिस, तभी नहीं दीस हे मैं। हाँ, बस उसने समझ सकता है सब। अब ते नहीं कर सकस त वो का बोल सकथस? वो खुद तो नहीं कर सकस त वो का बोल सकथस? बहुत अच्छा। चल, चल, चलो, दिखत हे। वो तो दिखत हे, का करत हस ते, वो दे, वो दे, वो दे। का करत हस? का करत हूँ? मोर से तो अच्छाच करत हस, वो दे। काम करत। वो दे, मोर से अच्छाच करत हस। मनीराम आएगा, मनीराम। मनीराम? मम्मी? तो बेटी मनीराम आही कहात हे बे। कहाँ के हरे मनीराम हा? मैं इसको दूंगी ना, फिर मनीराम आएगा। मेहनत करत त मनी नहीं। दिन भर बिहनिया बैठे हस 10 बजे के। देख, बिहनिया बैठन 10 बजे के। चल ना, चल, चल, चल। भाई गे। ब्लाउज कंप्लीट कर दे, देख, आधा आधा टाइम हो गया, मतलब 1 बजे हो, मैं एक ठन ब्लाउज कंप्लीट। चलो ना, खाना खा तो। रुक ना, तहां खाबो। तो कई झन मन तो कई ठन ब्लाउज कंप्लीट कर देथे, तो एक एक ठन हम कर नहीं सकन गा, उतनी पा नहीं सकन हम। तब फिर कैसे बोला था बस? ये देख, एक ठन वाला सीधी दिन भर में जाए, राम हो गया। बड़ बेइज्जती करथे वो, देखना। तो सही बात ला बोलत नहीं माँ, सही बात बोले नहीं माँ। ओतका करत हे ते बहुत हे रे, दिन भर में एक ठन सिले, त आधा ठन अपन करत हे ना। हाव गा, तोर बेटी के पक्ष लेबे नहीं का? हाव गा, कबे नहीं का? हाव गा। देखत हो संगवारी हो, अपन बेटी के कइसन पक्ष लेथे हमर दाई ह तेला। त संगवारी हो, चलो हमन खाना वाना खाथन और फिर आप मन ला दिखाबो कि आज का करने वाला है? फिर का कहते, तिली लड्डू बनाने वाले हैं, तो आप मन ला दिखाबो। और मकर संक्रांति, हाँ, त तहूँ बधाई दे दे माँ, तहूँ बधाई दे दे, हम दे रहे। मकर संक्रांति के ढेर ढेर बधाई हो। त काबर धीरे धीरे बोलथस, वो जोर से बोले करना। ले हो गई। वाह। मैं भात नहीं खाऊं तेकर से। तो संगवारी हो, मम्मी घलो भात नहीं खाए, तेकर सेती आवाज नहीं खुलत हावे। तो चलो, हमन खाना वाना खाथन, फिर मिलथन आप मन से। तो संगवारी हो, देख सकते हो, एमन खावत हे खाना। मोरवा कैसे नहीं निकाले होगा? निकाल के खाऊं किस तो शुभ हाथ से। शुभ हाथ से निकाल के खाऊं क्या? तो का का सागे बताना गा। ये हाँ बताओ, टोमेटो, पोटैटो, टोमेटो, टमाटर, पताल। वो का साग हरे? हाथ में धरे हस ते। बंगाला। हाथ में धरे हस ते। पापड़। पापड़ साग हे? उसने साग रथे। तो संगवारी हो, मैं खाना पीना खा के आ चुके हूँ। अब ये का खा हे, का खा हस ते? खलपट लधुनी। तो संगवारी हो, चलो मैं गाँव जावत हूँ। आगे की वीडियो में, हाँ, श्रीमन नारायण नारायण करे जात हूँ। जिस प्रकार मम्मी ये कर देख सकत हो, ये पास लेटे हवे, एती टीवी में श्रीमन नारायण चलत हे। सुत गे होही। सुत गे? वाकई में सुत गे का महागा? हाँ का? तो संगवारी हो, मम्मी तो सुत गे, तो चलो मैं रेडी हो चुके हूँ। अब मोला जाना है, मटमट ले नहीं हूँ, एकदम सिंपल हूँ। और अपन काकर कर जात हूँ, जया किशोरी जी, पूज्य देवी जया किशोरी जी, जेकर भागवत चलत हे कुरुद में, वहाँ जात हूँ। तो आगे के वीडियो तन्नू देखाही आप मन ला। आगे काहे तिली लड्डू बनही, आप मन ला खिलही, अपनो खाही और लुकही आधा ला, आधा ले ज्यादा ला। तो मोर बचना चाहिए, मैं पहले बता देता हूँ। तो संगवारी चलो मैं चलता हूँ अभी ना। तो संगवारी हो, मैं यहाँ फल्ली ला पीस के बारीक कर दे हूँ और एकर छिलका निकाल दे हूँ। और यहाँ पे ये तिली भी भूंज चुके हे। और ये तरफ मम्मी बनात हेवे पाग, पाग मतलब चाशनी, जेमे तिली ल डालबो। तो संगवारी हो, अब बनाए के हाथ ह जरथे जरूर, लेकिन खाए के मजा जरूर आथे ना मम्मी? तो संगवारी हो, लड्डू हमन ह खाबो काली, काबर कि काली हे मकर संक्रांति। तो संगवारी हो, अब हमन ला खाना है, खाना वगैरह, और ओकर बाद रात भी बहुत हो चुकी है, खाना वाना खा के हमन ला सोना है। तो हमन आज की वीडियो बस यहीं तक। अगर वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो ला लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो और कमेंट जरूर कर दो। तिली लड्डू कइसे लागिस तेला बताओ। हम मिलथन आप मन से एक अगले इंटरेस्टिंग वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।